पछताओगे। सच कहती हूँ जान बहुत पछताओगे। परदेसी मेरे यारा मुझे ना भुलाना, याद रखना कहीं भूल न जाना। परदेसी परदेसी जाना मुझे छोड़ के अब जाना। जितना लोग मिजाज में पानी जा वो लोग खातिर हमारी फेवरेट लाइन है ना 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 आज की नौवे की लिए कृष्णा चाचा के लिए रौवे की लिए होतानी हम हे राजा कहियो माहुर खाके मर जाई। पियल ना छोड़ी है तो कुछ कर जाई। हे राजा कहियो माहुर खाके मर जाई। पियल ना छोड़ब तो कुछ कर जाई। नया यार से अब याराना भइल बा। नया यार से अब याराना भइल बा। सनम दोसरा के दीवाना भइल बा। सनम दोसरा के दीवाना भइल बा। आपन रहे जे याराना भइल बा। आपन रहे जे बेगाना भइल बा। सनम दोसरा के दीवाना भइल बा। सनम दोसरा के दीवाना भइल बा। भैया जी भैया इंजीनियर प्रधान जी मुजफ्फरपुर बहुत सारा आशीर्वाद। आई कोई नहीं प्यार से सर प्यार से सब अपने हैं प्यार से करना कोई नहीं चलिए आइए हो प्यार से करना है कि छुप छुप के हमरा से छल करत रहे। हम ना जननी ये भैया केहू के कहल करत रहे कि जुदाई न खाली बहाना भइल बा। कि नया यार से अब याराना भइल बा। सनम दोसरा के दीवाना भइल बा। सनम दोसरा के दीवाना भइल बा। नया यार से अब छोटी छोटी बातों पे बड़ी बड़ी बात बन जाती है। चलिए हमको लग रहा है कि अब अंतिम कर देते हैं। अंतिम लाइन में मेरी आंखों में चले कितनी बेचैन हूँ मैं यार से मिलने के लिए। मेरे बिछड़े दिल पर तू जो एक बार मिले चैन आ जाए मुझे जो तेरा दीदार मिले। लास्ट लाइन अरे जैसे रोजे आवेलू तू ढेर सुन के अयो रे निदिया निजर
भैया बड़ा देर से बस एक लाइन कि गोरखपुर गया छपरा मऊ में अनी हाला हो जावा रुकमा के लिए एक बार जोरदार ही गई गाजीपुर गोडा लखनऊ में अरे कवनो सवाद नहीं मिला और सबके खातिर बा अरे बना दारू टाइट तो हो जाई गुडीला पर खंड होया दिला चंदौली सहिला और खंड होया दिला गोरखपुर गया छपरा मऊ में गई गाजीपुर गोडा लखनऊ में अरे कौन सा बात नहीं एक बार तो बबुआन हो गई अब एक बार नहीं होने की चाहिए चलत चलत ये कहो कि काली से आप लोग खातिर वाटर पार्क खुलल हो वाटर पार्क के मन प्यार आशीर्वाद पूरा क्षेत्र पूरा जिला पूरा अरे मन दारू टाइट तो हो जाई बुढ़ीला पर खंड हो या जिला हो विंध्यवासिनी माई की कृपा बनल रहो। आकाश भैया, जयप्रकाश भैया, सभी पूरा परिवार पे वाटर पार्क के पूरा जितना भी लोग थैंक यू सो मच आकाश भैया जी, थैंक यू सो मच आकाश और भैया आपके सभी पूरे टीम को दिल से धन्यवाद जो इतना मेहनत करे हैं, इतना बड़ा प्रोग्राम हुआ और पूरे चंदौली चकिया के सभी जनता सम्मानित सबका स्वागत सम्मान सबको दिल से धन्यवाद भैया। अनुपमा आपको दिल से धन्यवाद बाबू, आप आई, थैंक यू सो मच। और मैं चाहूंगा 500 जितने हैं अनुपमा को थोड़ा सा आप लोग साथ में हो जाइए और हमारे प्रशासन के सर लोग हैं सबको दिल से धन्यवाद। दरोगा जी, इंस्पेक्टर साहब, यहाँ के चौकी इंचार्ज, थाना इंचार्ज, सब लोग